ना माँ, छोरी देख के आए थे, पसंद आ गई के? ए, छोरी भी पसंद आ गई और घर परिवार भी बहुत बढ़िया है। फिर कद करोगे पक्की? तू आ जा, चाल पड़ांगे, पक्का कर आवांगे रिश्ता। मैं के करूंगी आके, तू ही चली जाइए। कोई सा काका ताऊ ने ले जाइए गैल, कोई जानदा हो तो। आए, के बात है, टाइम तो काढ लिया कर, इस टाइम पे भी ना आओगी तो फिर के फायदा? माँ, तन्ने बेरा सै नै, घर मैं तो संभालूं और सै कौन म्हारै? हाँ, ठीक सै, बस यही बहाने रहे तेरे तो। कोई बात ना, ब्याह में आ जाऊंगी कई दिन पहले। हाँ, ठीक है, तो मैं पक्का कर आऊंगी रिश्ता। और ब्याह टेकते आ जाइए कदे, नू कहीं भी टाइम कोनी, दिन कदी ना हो कदे। ए माँ, तू तो न्यू ही बोले जागी, आ जाऊंगी, करूंगी। ए माँ, पाछे मिलाऊंगी मैं फोन, ठीक सै, काम करूं घर का। ठीक सै, बता दूंगी तन्ने, हैं? ठीक सै, बता दिए। जब फुर्सत मिल गई हो इस फोन तै, तो टिफिन भी पैक कर दे भाई। फोन में के देखूं थी मैं, माँ तै बात करूं थी, बात भी ना करूं के? या कोई नई बात सै? दिन बाद में लिकड़ै, तेरी माँ का फोन पहली बात में आ गया। फिर किम जरूरी बात थी, जाते ही तो फोन करया था। 24 घंटे में तो थारी 23 घंटे तो जरूरी बातें रहे, इसी कौन सी बात है भाई? भाई के रिश्ते की बात चाल रही है, वा ए बूझूं थी। हाँ, उसने भी छोड़ देगा कोई। क्यों, के कमी है मेरे भाई में? मन्ने कोनी बकवास करनी। तो टिफिन पैक कर दे, के नू कह दे अपना आप कर ले जाया कर। ना, तन्ने कोनी करना पैक, विक्की ने कर दिया होगा। हाँ, कर दिया होगा। उसने क्यों लगाई रखा है? पढ़ाई लिखाई ना करवाई उस पर। फिर के हो गया, थोड़ा बहुत काम कर लेगा। मैं एकली ना सूं घर में सारा काम करण ने। देवर सै वो तेरा, ननद कोनी, अगले भी लगाई रखा काम ने। एक बात बताओ, इब तो न्यू कहे थे मैं कर दूं के, फिर वो भी तो छोरा होगा। अर रोटी मन्ने बनाए राखी थी, घालनी ए तो थी, के जोर पड़ेगा? जोर पड़े सै, ठीक सै। वो के बेरा के सोचा होगा, भाभी तो मन्ने आगे आगे लगाई रखे है। वो तो किमे ना सोचे, थमे सोचो हो। सोचना पड़े है, फिर तेरा के बनेगा? ठीक सै, घाल लूं हूँ, कलेश ना करो सवेरे सवेरे। हाँ। बढ़िया बढ़िया बात करूँ थी फोन पे, दिमाग खराब कर दिया। माँ बढ़िया बात कर रहा हूँ। के करण लाग रहा है? टमाटर काटूं भाभी। अच्छा, टमाटर तो काट देगा, ये बर्तन कौन धोवेगा? बर्तन आप भी तो धो सको, मैं थोड़ी धोऊंगा, एक के दो दो काम मेरे पर थोड़ी होंगे। तो इकट्ठे दो काम करण की कौन कहे, पहले बर्तन धो ले, कितनी माखी भी न बनान लाग रही। तो आप क्या करोगे भाभी, या बताओ। मैं मेरा काम आप कर लूंगी, ठीक? जो मन्ने करना है, मन्ने मत बताओ के करना है, के नहीं। ठीक है, धो लेंगे। हाँ, मैं न्यू कहूँ इसने धर दे, पहले बर्तन धो ले। अर के कहे, मैं कर लूं? किमे थोड़ा बहुत तू भी सीख ले, जद मैं ना हूं तो करना भी पड़ सके है काम। सारी हाण तो मैं ही करूँ हूँ। आप तो अच्छा। कदे गाम चले जाओ, कदे कित्ते चले जाओ हो। कित्ते कित जाऊं हूँ? अर गाम में तो जाऊंगी, मेरे घर ने भी ना जाऊं? तो घर ना जाओगे, काम तो करोगे। काम तो करोगे। अच्छा, मेरा बाप तै कह दूं, नौकर भिजवा दे थारी खातर, है? नौकर की बात कौन सी होगी इसमें? एक बात बताऊं तन्ने विक्की, कम बोल्या कर, और जितना कहूं ना उतना काम करया कर, फालतू ना बोल्या कर मेरे स्यामी। ठीक है। अर तेरा भाई तै के कहवै है तू? अक मेरे धोरै काम करवावै है? तो सही ए कहूँ हूँ, गलत के कहूँ? अच्छा, सही कहवै है, किमे गलत कोनी कहंदा तू। एक बात बता, इसा तो तू पढ़ता लिखता भी कोनी, के लेक्चरारे लाग जाएगा? पढ़ाई पूरी तरह करण देते, कदे घर का काम कर लो, कदे यो कर लो, कदे वो कर लो। और भी छोरे हैं, ठीक, वह पढ़े भी है और घर का काम में हाथ भी बटवावे है। इतना काम ना करते भाभी, जितना तू करवावे। इब आगे नहीं करना पड़ेगा, मेरा भाई का ब्याह आवे है, मैं तो एक महीना खातर जाऊंगी, फिर कौन करेगा? ठीक सै, जुकर आप करो कर लो। जुकर आप करो कर ल्यो, करना तो तन्ने सै, काम करया कर, जबान मत चलाया कर। जा धो ले इन बर्तना ने भी। जो काम पहला करण का है ना, वो ना करे, फालतू के काम करेगा। टमाटर काट गई ना तो सब्जी छोकण की तावल सै। हाय माँ, नाटा था तेरे ला जमाई, न्यू बोला, के करेगी जाके नै? म्हारी रोटी कौन बनावेगा? मेरे तो यार दोस्त आवे हैं, पार्टी करांगे। अच्छा, न्यू कह मैं के नौकर हूँ, एक आधा दिन बाहर ते भी लेके खा लिया करो। न्यू ही कही मन्ने भी, होटल पे तै मंगा लियो। न्यू कह इसका मतलब तो मैं घर ना जाऊँ ही ना, थारे धोरे बैठी रहूँ। बेरा ना किसा दिमाग हो रहा है, पहले तो ना था इसा। के बात? के कह दिया बटेऊ ने? ये कहवै था, आडी बात करे जा है, न्यू कह, के करेगी घर ना जाकर, के काम अटक रहा है? पता मेरा जी कोनी घर ना आण का। घर ना आण का जी तो करे डिम्पल, पर मेरा कहना तो यो है, तू न्यू करया कर, 2-3 महीना में आ जाया कर और फिर कट्ठी रुक के जाया कर। इब तो हर दूसरा दिन आवे, तो ये ना तो एक रात रुके, ना किमे बतलाण पावां, और फिर उनका भी न्यू हो जाएगा, हर दूसरे दिन जाई रहे अपने गाम। हाँ, वे भेजेंगे महीना 1.5 महीना खातर, एक आध घंटा खातर तो भेजी ना जाऊं। इब न्यू बता, लेवा का किमे तो फायदा हो। ये तो मेरा गाम भी तो लवे है। तो मेरा गांव भी तो लवै ए है, मैं कौन सी तीसरे दिन जाई बैठी रहूं माँ। आए भाभी, तू तो इब नई नई सै, तन्ने के जाण की जरूरत है, तन्ने तो माँ ऊं ही खंदा देगी। तो तेरे ब्याह ने कौन सी 5-7 साल होगी, 1.5 साल पूरी ब्याह ने हुई है। फेर मेरा तो जी ना लागे, तेरे तो सासू सै, मेरे के सासू ननद सै। और सारी जिम्मेदारी या ही ठा रही है, बता। अर वाए बात सै, मैं बाळक चीळक हो जाएंगे। या बात तो ना कह, जिम्मेदारी ठाण आला इंसान पै नू घर ना छूट्या करे, ज्यूकर बेबे छोड़ के आ जाए। तो कित छोड़ दिया मन्ने घर, जाऊंगी उल्टी मैं। इसने तो दूनी और मुश्किल हो जा है, जाके देखे तो सारा काम खिंड्या पावे है। और के? हैं? फिर बेबे क्यों इतनी दुखी पावे है डिम्पल? देख भाभी, थोड़ा माइंड फ्रेश करण का मेरा भी जी करता होगा। मेरी माँ तै बात कर ली हूँ, अर इब तो तू भी आ रही है, तन्ने कहणी तो नू चाहिए अक 2-4 दिन रुक मेरे धोरै, तू नू कह चली जा। तो 2-4 दिन बटेऊ रुकण दे जद रुकेगी ना, या बता। आदमी का दिमाग और ढाळ का, कोई आदमी न्यू कह सै, जा चली जा थारे घर ने? क्यों ना कहे बेबे, 5-7 महीने हो जा तो दो आदमी का भी समझ में आवे। कई कई दिन वा गाम जा है, रुक के तो आवेगी। हाँ, उनने तो फिर है ना थाह पा जा है, नू सोचे या जाण की ए कोनी, उरे रहेगी, बस भेजे ही कोनी फिर उसने। ये तो बहाने हो हैं घर का ओडा लेणा। हाँ। और ना तो काम थोड़ा बहुत आदमी भी कर सके है। आजकल कौन ना करता, सब करे हैं, क्योंकि बाहर नौकरी करे हैं, जाता है, आदत पड़ी रहे है। तेरा ना, तेरा भाई तो कदे आपकी जूठी थाली भी ना ठांदा। आगे तो मैं तेरे बेटे ने भी सिखाई अपना काम करे थोड़ा बहुत। क्यों, मेरा भाई क्यों करेगा? उनका तो माँ कोनी, मेरा भाई का तो माँ भी सै अर बहू भी सै। और? या कौन सी बात हुई? या ही बात है। चल मान गई, अब तेरे भाई का माँ भी है और बहू भी है, और उनका माँ कोनी, पर बहू आए पीछे तो माँ का सारा काम छूट जाए हुए, तो फिर क्या जरूरत पड़ गई? आए भाभी, मेरी बात सुन, उनने तो काम करण की आदत सै, मेरा भाई ना आदत कोनी। आदत कोनी डिम्पल, मजबूरी थी उनकी। अरे वा मजबूरी तू छुटवा। क्यों छुटवा? आदमी अपना गैल काम करे तो अच्छा भी लागे। बेचारी अकेली दुखी हो ही रहे है। ठीक सै, नू बता के खावेगी, के बनाऊं? के बना रखे, मैं तो वो ही खा लूंगी। अर वो भी, मन्ने तो सांझ ने जाणा ही सै, थम के टिकण दो हो। हमने के कह दी भला? म्हारी ओड़ तै रह, आगला डटण दे तो। फिर तो इस तरह के बोल मारे क्यों है? ए माँ, ठीक सै, ले मैं चाय बना ल्यूं पहले। देखी ना सी, इब तो पहला ज्ञान देण लग गई। बेरा ना माँ, फोन पर बात करया करती जब तो ठीक सुधी लागे थी, बेरा ना क्यों जबान आ गई इसके मुंह में। के बेरा, के दिख रहा है इसने? और तू एक तो बैठी बैठी हिल्या ना कर, अच्छा ना होवे यो हिलना। ठीक सै, तू भी ज्ञान दे ले, मेरा तो दिमाग पाटणा ना हो रहा सै। तो तन्ने जिस बात का नहीं बेरा, वा तो बताऊंगी। हाँ, तू भी ज्ञान दे ले माँ इबे। Our new बता, भाई कित जा रहा है? ड्यूटी पर जा रहा है। फिर एक बात बता, मेरा तो जी करे था भाई ते मिलण ने। इब न्यू बता, रुक रुक जाऊं मैं? ए, रुक जा ना, तेरा जी करे है तो। फिर फोन आओगा उसका, फिर के कहेगी? मैं बात कर लूंगी, ठीक है, तू चिंता ना करे। और अपना तो एक नुकसान और सै। के? लवै होण का यो नुकसान सै, कदे वो उरे ना आ जा। आओगा तो आ जाएगा, उसका भी घर सै यो, के बात होगी? हाँ, ठीक सै, कह दिए उनको तन्ने रोटी खाण तै मतलब है ना, हम बना देंगे, खा लिया, उरे सो जा, सवेरे चले जाइए। और के, एक आधी बार डट जा, किमे दिक्कत कोनी होवे। ठीक सै माँ, उन्ने चाय बना दी होगी भाभी ने, पी ल्यूं मैं, तन्ने भी ल्या दूंगी उरे ही। लिया। बेचारी या भी दुखी है सै। इसा पहला तो कोन था यो बटेऊ, ये बेरा ना के आ रही इसके मन में। डिम्पल। आ गया भाई? हाँ, तू कद आई थी? भाई, मैं तो आई थी, 2-एक घंटे हो गए। अच्छा, वो ठीक है? हाँ, सब ठीक सै। चल, आ जा। तू तो घणी देर लगाया भाई, मन्ने तो कई देर होगी बाट दे देखती देखती। के करां, काम हो, काम तो हो ही जा। ठीक सै भाई। ठीक सै। और? और के, डिम्पल आ रही थी, बैठे थे हम, बात करां थे। अच्छा। और बटेऊ ना डटण दे, मखा तू डट जा, मैं बात कर लूंगी उससे। अरे भाई, मैं तो जाऊं थी, क्यों भाभी भी न्यू कहण लाग गई, रोज तीसरे दिन आई रहे, फिर न्यू तो मेरा जी ना लागे। क्यों, इसी के बात होगी? के बात होती भाई, एक करट लगा राखी है, नणदेव नाटै सै तो तू क्यों आ जा सै तीसरे दिन? उसने तो उसकी मेर आवै सै। क्यों, वा कौन है बोलण वाली? अरे हाय माँ, तू समझा ना सके उसने? मैं के समझा दूं, तेरी बहू सै, तू समझा। कोई ना, हम करांगे बात, दिखां। हाँ, ना तो ये छोरी का भी घर है, जी करे जब ब्याह हो गया, वा कौन सै नाटण वाली? सही है। हाँ, तो तू समझा ने, तन्ने तो सही लागे, तू उसने समझा मैडम ने। कोई ना, ले मैं करूँ हूँ, दिखां जाके बात। भाई। हाँ। घणा छोह में तो आइए मना, ना नू कह देगी मन्ने सिखा दिया। ना, ना। के बेरा कह भी रही सी। फिर कही जागी, मेरा भाई तो ना माने। के बात, सारा दिन फोन में लगी रहेगी? ना, बस न्यूए देखूं थी, के हो गया? अरे एक बात बता, तू डिम्पल ने क्यों रोका टोकी करे भाई? मन्ने के रोका टोकी कर दी? क्यों, वा घर ना आई जब फिर मना क्यों करे? मन्ने मना ना करी, अर जै मैं इसी मना करण आली होती ना तो हाथ पकड़ के घर ते बाहर भी कर दूँ। तो किमे बात भी होई होगी, के कह दिया इसा उसा? बात किमे कोनी होई, मन्ने सिर्फ नू कही, मका बेबे, हर दूसरे दिन तू आवे, एक रात भी तू डटे नी, ना ढंग ते बतलाण पावा, ना ढंग ते बोलण पावा। इससे बढ़िया अपना 2-4 महीना में आया कर, जो बटेऊ 5-7 दिन खातर छोड़ तो दे कम ते कम। इसमें के गलत कह दिया, नू बताओ। और फिर उनका घर ना काम कोनी, उनका रोटी टुक्का। एक बात बताओ, ब्याह ते पहले वे इतने दुखी हो रहे थे, फिर ब्याह का सुख के होया उनने? वा बात तो ठीक है। अरे इसा कौन सा बटेऊ सरकारी नौकरी लाग रहा है, रोज रोज खर्चा कोनी होंदा? इसमें के गलत कह दिया मन्ने? तेरी भी बात ठीक है, पर इयां कोनी बोल्या करे। हे भगवान, जब मैं नू कह रही, मन्ने छो में ना बोली, मन्ने आराम ते ही कही थी या बात। और फिर रही पई, माँ का आगे जिक्र करे थी, जबकि माँ के मुंह ते भी नू ना लिकड़्या, बेटी तू गलत है। और बटेऊ के यार दोस्त आवे थे, तो उसने कही होगी फोन करके, अक रोटी राटी बना लिए, मेरे दोस्त आओगे। तो नू बोले, होटल पर तो मंगा लियो, होटल बतेरे हैं, मैं तो अपना गाम जाऊंगी। नू बताओ, उरे इसा के काम अटक रहा है इसके बिना? तो तन्ने डायरेक्ट नहीं बोलनी चाहिए थी, मेरे ते बता देती, माँ ते नहीं कहनी थी। ठीक सै, मेरी ये गलती है, मन्ने इब बता दी थारे ती, जाओ, इब कह दियो के कहोगे। करांगा बात, दिखा। करांगे बात। मन्ने किमे गलत ना कही, और जो मन्ने लागेगा ना गलत सै, वा बात पे तो मैं बोल लूंगी। ठीक सै, थारी तो यही कड़ा चालनी ही। एक काम कर, जाके रोटी पानी लिया। इब मैं भी थारी बेबे की ढाल जवाब दे दूं तो, अक होटल बतेरे खुल रहे, जाके खा आओ। जा इब, घणी कानून मत करे। ए, चा बना दे बहू। राम राम बेटा, ठीक सो? ठीक तो कोनी। के बात? जी, आपने बेरा कोनी किसी बात करो। अच्छा, डिम्पल आ रही जब नू बोलो हो, हैं? और के यार, कोई नई बात थोड़ी ना है। और तीसरे दिन बुला लो, ऐसा कौन सा काम करा हो जी इस पे? तो के बात होगी, बालक सै। कि बालक ही रही जाएगी के यार? जी करया करे बालक का, के घर न जाया, माँ ते बात करे। घर न जाके न्यारी बात हो, थारा तो फोन उड़े भी बाजे जा है। मन्ने ही बुलाई थी, इतना छो में ना हो। तो छो में तो आने की बात है ना जी। और फिर एक दिन की बात थी, हैं? रोटी मंगवा लेते बाहर ते, कमाओ हो इतना तो। कमावा तो बतेरा हाँ, फिर यो कोनी ना बाहर धर दिया, जिद घर ना बहू सै, जिद मन्ने इस तै नू कह दी थी, माँ कोन जाना, फिर भी आगे होके आ गई। बेटा, एक बात सुनो, थारी माँ कोन थी, थमने खुद ने बना के खाया होगा, इब भी खा लियो। हाँ। के बात, फोन भी कोन करे आने ते पहले? फोन कोनी करया, फोन ना देखे है, क्या फोन कर राखे, फोन क्यों ना ठावे? फोन देखा होगा, फिर क्या हो गया? माँ का फोन पे मिला लेते। हाँ, माँ का फोन पे मिला लेते, इनने बूझो मिलाया नहीं था के, इनने भी ना ठाया। तो मैं बाहर न जा रही थी। एक बात बताओ, के काम पड़ गया जो आ गए नहीं? काम पड़ गया? अरे घर में विक्की दुखी हो रहा, वो कॉलेज में नहीं जांदा। ठीक सै, 2 दिन मन्ने छुट्टी मारी, तब नू बोली एक दिन में आ जाएंगी। फोन करूँ, फोन ना ठावे, के बात भाई? अड़े रह जा, इसते बढ़िया। फिर के हो गया तो? आगी तो, मेरा घर सै, आ नहीं सकूं? तो तेरा घर तो पहले भी था यो, क्यों ब्याह करवाया था जब माँ के लिए रहना था तो? सब आवे है और ब्याह भी सब करावे है, किसी बात करो तुम? सब करावे हैं, फिर वो आपका घर में तीसरा दिन जाए कोन बैठती? देख ले माँ, इनका तो मैं रड़कू सूं। कल तीसरे दिन आगी मैं, थम आण भी दो हो। मैंने के कही थी, फोन करके बोला मेरी माँ बुला। राम राम जी। ठीक सो? कड़ा ठीक सा। मन्ने कही थी, मखा रहण दे। आ मुंह पे न्यू ही रखा करो, हम तो कती ठीक कोनी, जब तो भगवान ठीक रखदा कोनी। कदे राजी रजे थमने भेजी है के या? हैं, इस तरह छो मान लाग रे। राजी भेजा पाछे भी कोनी सल्ला घाल दी। ठीक है। अच्छा। नाटनी पड़े। थारा ही काम करे है या तो। तो मैं काम खातर उस दिन दोस्त आऊं थे, ठीक है, मैं दो चार बात कर लेंगे आगे खातर, डील खातर। हाँ। सारा काम विक्की ने करना यार पड़े। दोस्त बाहर के होया करे, देख ले घर में नहीं। अच्छा। हाँ, बाहर ने बैठाओ, खुआओ पियाओ, करो बात उनते, घर में क्यों लेके आओ? अरे जिद म्हारा घर सै, अरे इसे शुरुआत ते गेली बैठे हैं। वो तेरा घर कोनी, जो तू अपनी चलाओगी उड़े, वा इनकी मर्जी है, उस घर में कौन आवे और कौन तो नहीं। मेरा भी तो घर होगा, मेरे ते भी तो सलाह लेनी चाहिए। के सलाह, किसकी मानना है तै? सलाह लेनी चाहिए, हैं? घणी ए मान ली, और कितनी की मानू? डिम्पल, तू ले है के बेबे हर बात में इनकी सलाह? ले राखी है, जो लेण की सै वा तो ठीक है। और मन्ने ज्ञान मत देवे भाभी, तन्ने ना बेरा इनका। इनका तो ये रंड रोणे चाले जा, काम ना कर दी, काम ना कर दी। के काम ना कर दी? किम्मे कोनी कर दी, आपने कोनी बेरा जी, सारे हाण तो विक्की ने लगाई राखे है। जी मन्ने दिखे है। एक बात बताओ, काम कोनी जद्दे तो दूसरे दिन आड़े आके बैठ जा है। तू कम बोल्या कर, एक तो बहुत घणी बोले है। देखे है कोनी, कौन आ रहा, कौन नहीं। माँ जी। जाके चाय बना ल्या ने। ना, चाह चू मैं कोनी पीऊँ। के बात है, हैं? उरे तो तू चाह भी ना पीवे अर मन्ने उलाहने देवे सै। देख ले माँ, इन्ने आडी बात आवे है। चाह पीण कोनी आया मैं आड़े, तोड़ ए करण आया हूँ, ठीक सै? अच्छा, के तोड़ करना है? तोड़ यो है कि आड़े ही रह ले, जित तेरा इस घर तै मन भर जा ना, नू दिखे तने अक मेरा तो, मैं ब्याह भी राखी हूँ, जिद आ जाइए उड़े। अच्छा, तो मैं तो उरे रह रही थी, फिर फोन पे बता दियो। डिम्पल, किसी बात करण लाग रही है तू? मैं ठीक कहूँ सूं। फोन पे बता दियो ए। फोन फान ने फोड़ दो, उसका कोई सुख कोनी। और आप भी इसी हो रहे हो जी, ठीक सै? रहण दो, ठीक, आँख हो जाएंगी दाऊ। ठीक सै। कदे नू सो। माँ, इसमें गलती डिम्पल की है, तू बड़े होते क्यों सुनाण लाग रही है? ये तो एक दिन में के बिजली पड़े सै, आगी तो आगी। देखो जी, म्हारे घर में पड़गी बिजली, ये जोड़े हाथ, यदि इसका मन भर जा ना आड़े तै जिद भेज दियो, मैं चाल्या, राम राम जी। तन्ने भी बेरा पाट जाएगा, ये तो रोंदा आया है, करेगा यो काम, कर लेगा। बेरा इसने कोनी, तन्ने पाट जाएगा डिम्पल। के बेरा पाटेगा, मन्ने तो बेरा पाट रहा, छिकरी हूँ मैं तो, कितना काम करूँ, उनका तो काम में खत्म ना होता। तू क्यां तै बोले थी बीच में? इनकी आपस की बात। ये अपने सासरे तै छिकरी है ना, तो सासरा मेरा भी है, एक ना एक दिन मैं भी छिकूंगी, फिर अपनी बेटी ने राख लिए आड़े। हाँ, तू तो सोच के बैठी है ना, न्यू सोच या करवाओगी। या ए तो सै नाश की जड़। बोलने लाग रही चप्पर चप्पर, ना बोल देती या दो बात भी तो बटेऊ टिक जाता। आग और लगाई सै उसके। ए माँ, ठीक सै, कह के गया है ना, आपे आ जाएगा। इब भी तो आया था, आपां ने के फोन करया था। जब एक दिन में दुखी पा लिया, ये देखिए, सर्दी और बड़ी जीभ काटेगा दो दिन में। देखा कोनी, कितना उल्टा बोला तेरे स्यामी। और न्यू कह सै, आई ने मन्ने एक दिन कोनी होया, न्यू कह सै दो तीन दिन हो गए तन्ने तो आई ने, मैं न्यू कह सै, कौन सा नशा में रहा है, उसका बेरा ही कोनी। तेरी ये कमी सै या, क्यां तै इसका आगा आगा काम करया करे। देख, किसी बात करे है माँ, तन्ने भी मेरी ये कमी दिखे सै। सारी बात तो मैं तेरे तै बता दूँ, फिर भी तन्ने मेरे में ही कमी काढनी। और के बता, न्यू कह दोस्त आवैं थे, उन तै खाणा खुआणा था। अरे तू भी कह दिया कर ना एक आधी बार बाहर, मन्ने भी खुआ दिया कर। हाँ, मन्ने खुआओगा, उन्हें तो बाहर के अच्छे लागे हैं, मैं कोनी अच्छी लागदी। ठीक सै, आप आँख हो जाएंगी। के कहो? हाँ, इतने सूट लिया है। मन्ने कही थी ना, मन्ने भी बुला ले चालियो, पर ना, थारे समझ में ना आवे। ये फोन पै तै गप्पे फेर मारिए, घर का काम करवा दे मन्ने। मैं काम कराऊंगी घर का? छोरी सूं उरे की, बहू कोन्या। फेर छोरी है तो बहुआं के बराबर रोटी कोन खांदी तू? घणी नी बोले है, घणी रोटी गिणन लागी तू। मैं किमे रोटी ना गिणदी, काम गिण्या जाया करे, वो तेरे पै हो कोनी। चाल के काम करवा दे। दिखे माँ की डांट ना खाई सै सबेर तै, जद इतनी भुक्कड़ लाग रही तू। अच्छा, के चुटला पाड़ेगी के तेरी माँ मेरा? अच्छा, इब तेरी माँ पै आगी, तेरी सासू लागे है वा, तमीज तै बात कर ले। आगन हो गया, घर का काम कर ले। उरे रह रही है ना, तो बैठी ने ना खाण दूं। अरे एक बात बता दूं, इब ना तू मेहमान के रूप में आ रही, पूरा छोड़ के चला गया अगला, ना जान के उल्टी अपने सासरे में। अच्छा, छोड़ के के तलाक ले लिया उसने मेरे धोरै? ये लछणा चालती रही तो तलाक भी ले लेगा तावला। हाँ, तू तो चाहवे ही न्यू सै, माँ तै बतानी पड़ेगी तेरी। ना, मैं तो ना चाहूँ बेबे, मैं तो या चाहूँ तू लिकड़ जाए इस घर तै, क्यूकर। हाँ, तो आ जा, लिकाड़ के दिखा तू मन्ने। माए। ये क्या हो गया? तेरी बहू ने देख ले, समझा ले उसने, घणी बोलण लाग गई है वा। के कह दिया उसने इब? न्यू बोली, आराम का खाण कोन दूं, काम कर लिया कर। आराम का ना खाण दूं? और? क्यों, मेरा भाई कमावै कोनी है? कही थी मन्ने, न्यू बोली, तेरा घर कोनी, यो मेरा घर सै, अपने घर ने चली जा। नू किस तरह चली जा, कित सै वा इब? वो बैठी पीछे ने। इसने मैं बताऊंगी। और तू रह अपना आराम तै, ठीक? क्यूकर रह लूं आराम तै, वा रहण तो ना देती। ए, जब मैं रही, तेरा भाई रहा। तो इब के तू किते जा रही थी? उसने तो मेरे तै 70 सुना दी। के कर लिया तन्ने? कद मैं के सुना दी? मैं उड़े पीछे बात करूँ थी मेरी सहेली तै, हैं? और आके बीच में न्यू बोली, फोन खोस लिया, काट के धर दिया। बता, तमीज कोन रह रही उसमें 1% भी, बता दी सै। इसने मैं बताऊं हूँ, तू आराम तै बैठ। बताना कोनी, मेरा आगे ही सुना उसने चार। कित सै? प्रिया, ए बहू। हटती होगी ते धक्के खांदी, एक जगह की टिके सै। तो तू क्यां तै बुरा माने है, देख। आए, उरली कानी आ, जल्दी आ जा। हाँ, के समस्या है? तेरे के दिक्कत सै, नू बता, सुहाती कोनी के छोरी तन्ने या? मन्ने के इसके कांडे चुबो दिए, मन्ने क्यों कोन सुहाती? तो इसे क्यां तै बोल मारण लाग रही है? के बोल मार दिए? काम की कही होगी। क्यों कही काम की तन्ने मेरे तै? हाँ, तो मैं फेर कह दूंगी। देख ले। काम कर ले। देख ले, कहण लाग रही है ना या। क्यों कह देगी? अपने सासरे करे कोनी है या? अच्छा, हाँ। जे सासरे काम में करे तो सासरे में टिक ना जावे। दाऊ टिक रही सै। अर माँ न्यू बोली मेरे तै, थोड़े दिन डट जा, तेरा तलाक भी होवेगा। हाँ, तो गलत के कही? तन्ने ही कही थी, अगर मैं तो उरे रह तो रही हूँ, तलाक थोड़ी हो रहा है, तो इन्हें लक्षणां चाली गई तो तलाक भी हो जाएगा। हाँ। कौन से लक्षण इसके गलत सै? अपने माँ के घर ने तो आ रही है। माँ, मेरी गैल माथा ना मारो दोनों माँ बेटी, मेरी इतनी आसंग कोनी, सारा दिन काम करूँ हूँ मैं। अच्छा, तो मन्ने पीले चावल दिए थे, मेरे धोरै आके पटर पटर बोली। पीले चावल तो हमने भी ना दिए, फिर भी उरे आके बैठगी जमगी। मेरी माँ ने दिए थे, अड़ी ना बोले। दिए थे, आई बड़ी माँ आली। मन्ने ना बेरा माँ, आज के बाद ना करूँ मैं थारा काम, बात खत्म। अपनी अपनी रोटी बनाऊंगी बस, अपनी बनाइयो और खाइयो। यो काम का रोना पड़ रहा है इसका तो। तो काम का रोना तो तन्ने भी पड़ रहा है, और मेरा काम का रोना पड़ रहा है तो भी अपने सासर में तो टिक रही हूँ, तेरी जू झोला ठा के भाज तो कोनी रही उरे तै। जबान संभाल ले, बहुत हो लिया है, समझ गई? मेरी छोरी सा आवेगी। पहले तो हाथ नीचे करके बात कर माँ, समझ गई? क्यों? जबान संभाल ले। क्या मेरी जबान, अपनी छोरी ने डांट ले। तेरी जबान ने देख ले ना, गाड़ी जितनी ले रही सै। क्यों चलाऊंगी? थारे में हिम्मत हो तो बंद कर लियो। ना चलाओगी। माँ, तू क्यों मेरी गैल बहस करण लाग रही है? मेरे तै न्यू बता, क्यों अपनी जात तरवावे है? तो मेरी छोरी ने क्यां तै कहवे है, क्यां तै मन्ने सुनाण लाग रही है? मेरा घर सै, आवेगी। अच्छा। हाँ। घर मेरा कोनी मतलब है? पर तू रहण लाग रही रे, म्हारा सिर फोड़ेगी के बे? फिर भाज के कोनी बड़ रही, उरे रहण लाग रही हूँ तो समझ गई? अच्छा, मैं भाज के आ रही हूँ, मेरा बाप ने मैं ना जामी के? फिर नू कोनी अक उरे ही बैठी रहिए जिंदगी भर खातर। और फिर माँ, इतना ही चाव था अपनी बेटी ने धोरै राखण का, तो के ब्याह करना जरूरी था कि उसके भी कर्म फोड़े? फिर तेरी माँ ने तेरा क्यों करया? तू तेरे कर्मां ने रो ले। तो अपना घर तो बसाए बैठी हूँ। तो या भी बसाए बैठी है। अच्छा, हाँ। यो घर बसाना है के? तो और के, थोड़ी बहुत तो सबकी होवे है, किसकी कोनी होती? मन्ने लागे भाई तै कहनी पड़ेगी, अक इसने डांट ले, ठीक है ना, दुनिया तमाशे देखेगी। ठीक सै, उससे तो बात करांगे, आण दे उसने। घणी सिर पे बैठा राखी उसने नया। ना इसकी के मजाल, या बोल जे म्हारे आगे। उस दिन तो कही थी मन्ने भाई तै समझा दे, पर मन्ने कहनी थी, दो चार पाड़ने भी थे इसके। हाँ, वा तो बात है, डंडे की कसर रह रही है। चल आ जा ना, चली जाएगी, करे जाएगी अपना आप। छोरे, पानी सिर पे को जा लिया है। के बात होगी? इब ये काम नहीं चलेंगे इसके, ठीक? तो किमे बात भी हुई होगी, बात बताओ। के बात होती भाई, न्यू बता, मैं उरे गाम में आ रही सूं, कोई मेरी साथ की सै, उससे बात नहीं कर सकूं मैं? क्यों, कर सके है। न्यू बोली, बात फोड़े जा, घर का काम ना कर दिए तू, हराम को खाण की आदत पड़गी तन्ने तो। बता, तू हराम का कमावे के? ना, मैं तो क्यों हराम का कमाऊं? अरे एक बात बता भाई, फिर मैं दिहाड़ी करूं के, कमा के ल्याऊं के मैं? तू मेरा यार कमाने में। फिर या बात उसने समझा ने तू। करूँ मैं बात। ब्याही थी ननद तै न्यू बात करे? तू बात कद करेगा? करी थी और दिन बात, जब भी इसकी गलती निकली थी। के गलती निकली थी मेरी, बता दे ल्या। क्यों भाई, बटेऊ की रोटी राटी क्यों नहीं बनाई तू? बनाऊं हूँ मैं, वा के देखण जा है उड़े। बटेऊ का मेरे कन भी फोन आया था। वो के कह था रे? गलती तेरी है सारी। भाई, मेरी किमे गलती कोनी, ठीक, इतनी गलती सै मैं देवर ने काम बता दी हूँ, आगे तो टाल कर दूंगी, मैं खुद कर लूंगी। ना, फिर घर में तीन आदमी सै ये, एक आधा काम वो कर ले तो घटे सै। ये तो माँ, वो पढ़े लिखे, वो पढ़े कोनी के वो छोरो? भाई, कितना ना पढ़े वो, ठीक है, टाइम पास करदा हांडे सै, पढ़े तो किमे न किमे दो अक्षर सीख ले भाई वो। तो तू इतनो भी काम मत बताया कर, तो पूरी शिकायत करे था तेरी। के काम बता दिया? नहाण वाला काम करया कर। भाई, यो एक काम सै, चा घाल के नू कह दूं, भाई पकड़ा दे तू। बता, इसमें क्या हो गया? थोड़ी तू भी समझ, कोई ना, उन्हें मैं समझाऊं हूँ। या तो सारी ये समझे सै, सारा काम या ही करे सै। एक बात बता भाई, पड़ोसी सुनते होंगे, मेरे तै न्यू बोली, इन लखणां तो तेरा तलाक पक्का सै, अर है ना, तू तो उसी हो रही सै, जणू भाज के आ रही हो। अच्छा, या बात बोली? और के, माँ तो बूझ ले, माँ के स्यामी बोलण लाग रही थी। या कौन हो सै नू बोलण आली? अर नू बोली के तो तेरे में खोट सै, तू उड़े भाज के जा रही है, जब तन्ने छोड़ के गया है वो, तेरे लखण ठीक कोनी। पता के देख लिया उसने मेरा? एक ननद सै उसके, या ही ना सुहारी उसने। फिर तो गलती उससे की है। हाँ, तो उसने सुधार दे। मेरी छोरी तै किमे नहीं कहोगी, पहले बता दूं मैं। भाई, बात तो सही है, उसका दिमाग में गोबर भर रहा सै और काम के ओडे ले लेके वा हमने सुनावे सै। और उसने सोचनी चाहिए, वा भी तो किसे की छोरी सै, किसे की भाण सै, वा के अपने घर ने ना जावे के? अरे और तो और न्यू बोली, इसने घर ने रखेगी तो मैं घर छोड़ के जाऊंगी। बता, सुन ले बात। मतलब है? उसका तो तीसरा दिन का काम होगा ये, इब करूँ हूँ उससे बात। जबान तो ना समझे वा, हाथां तै मानेगी। ना लातां का भूत, बातां का कोनी माने। हाँ, बस तो इतने में ही समझ गया तो बढ़िया सै। मन्ने तो लागे कोनी समझ गया। वो दिन भी कही थी, जद भी न्यू बोला मैं समझा दूंगा। देख लिया समझाड़े का असर। समझ जाएगी, कोई बात कोनी। ठीक है। ए माँ, तू न्यू ही रही ना, तो तू न्यू करिए, मेरे धोरै आ जी, उड़ै रहण लाग जी, मैं तो ना हूँ इस घर में। ये तकिए के कवर भी सही बने, फेर फुर्सत में सिमूंगी पक्को। के बात, वा छोरी तेरे सुहाती कोनी के? एक बात, आराम तै आके बैठो, चाय पाणी पियो। के मतलब होया यो, आंदे ए चिल्लाण लाग रहे हो, के बात होगी सी? थारा तीसरा दिन का कलह का काम होग्या यो। के कलह कर दी मन्नै? के कही है उनने? के कही है? वो छोरी ने क्यों उल्टी बोल रहा है तू 24 घड़ी? के उल्टी बोल? तू तो माँ के स्यामी भी बोलण लाग गई, इतनी हिम्मत होगी के तेरी? के तो मैं माँ के स्यामी बोल गई, अर के इसा उल्टा थारी भाण ने बोल गई? कम तै कम नू तो बताओ। कि तलाक हो जाएगा, अर घर तै भाज के आ रही है, क्यों भाई? मेरी बात सुनो ना, इसा तो किमे ना कह्या। हाँ, नू जरूर कही थी कि बेबे, तू आड़ै रहण लाग गई तो थोड़ा बहुत घर के काम में हाथ बटवा दिया कर। अर इसमें के गलत कह दी? माणसां गेल ए काम बटता होगा, मेरा भी जी है, लौह ना बण रही मैं। के घर का काम वा किमे ना करती? किमे ना करे, जद तो कही होगी। और बाकी घर का काम तो, तू बहू है आड़ै की, वा तो बेटी है, कोई ना, तू कर लेगी, किमे हो जाएगा? फिर के हो गया तो? सासू भी करे बहुआं का आगे आगे काम। माँ तै तो मैं किमे कहती ए कोनी, पर या तो करवा सकै है थोड़ा बहुत काम। चल ठीक है, ना करवावे, तो जब मैं काम लागी रहूं और पीछे तै इनने कोई काम है, तो वे तो खुद तो कर सके हैं। अक मैं अपना काम छोड़ के इनका काम करूं पहले? हाँ, कर वे तो कर ही सके हैं। फिर आप ना एक जने की बात सुन के ना इतने हावी ताते होया करो, सबकी बात सुण्या करो। ठीक सै, पर इब आगे तै या चीज ध्यान में रखो, मैं काम पर तै आऊं ना, मन्ने ये तीसरे दिन का लफड़ा कोनी चाहिए। ठीक सै, ध्यान रखूंगी आगे तै। और आज ऑफिस कोन जाओगे? ना, छुट्टी लेऊंगा इब। जा काम कर ले किमे। काम मैं करण जा रही हूँ। हाँ, तो जा। आए। हाँ माँ। क्यां में लाग रही है तू? किमे ना, मैं फोन पे किमे देखूं सूट साट। चोखा देख लिया। इब तो तेरी भाभी किमे नहीं बोलती, सही समझ में आ गई इसके, है ना? फिर ना बोले तो मत बोलण दे, भाई ने समझाई होगी। और आप कहां और वो नहीं माने, हो ए कोन सके। या तो सही माँ। न्यू कर तो। हाँ। चाय बनवा ले ना दो घूंट। चाय बनवा लूं? हाँ। कह के आऊं अक उरे रुक्का मारूं उसने? ए उसने कह दे। ठीक सै। हाँ। भाभी। बोली? मन्ने लागे काम लाग रही है, सुणे कोनी, उड़े जाऊं। ठीक सै, छोरी के भी नू शांति सी पड़ गई इब तो, या बोले कोनी, दाऊं रह लेगी अपना घर में। आज पोछा मार दूंगी सीढ़ियां। भाभी, माँ चाय की कह, चाय बना दे दो कप, मैं भी पीऊंगी। तो डिम्पल, मैं काम लाग रही हूँ, तू बना ले ना चाय। देख, किसी बात करे है, इसने तो पाछे कर लिए, चाय बना दे पहले। देख, सूरज उगण हो रहा है, फिर सांझ हो जाएगी, माँ फिर रोले करेगी, सांझ ने बारी काढ़े तू। और चाय ना बनावेगी जद माँ रोले कोन करे? ये तो तू बना ले, चाय में कौन सा करड़ा काम है? मैं बताने लाग रही, मन्ने तेरे हाथ की चाय पसंद है, जा तू बना दे। तो माँ, माँ की बना दे, फिर आप ही दोनों अलग तै बना के पी लेंगे, इतना मैं झाड़ू मार दूं फटाफट। अच्छा, इब मैं माँ की बनाऊं, फिर तू न्यारा पतीला चढ़ाओगी। जा, इन्हें तो गेर दे और चाय बना दे। डिम्पल, किसी बात कर रहा है तू? तेरे पै चाय भी ना बने के इब? भाभी, देख, कलेश मन्ने कोन करना, जा, आराम तै कहूँ, चाय बना दे। मैं भी ना बनाऊं तो कौन सा मतलब होया हो? पहले तो मैं काम लाग रही हूँ, ऊपर तै आके तू एक और काम बतावे। यो किमे घणा भारा काम कोनी, पाछे भी हो सके है। फिर चाय बनाना भी घणा भारा काम कोनी, पहाड़ कोन तोड़ना, बना ले जाके। तू नहीं बनावे है? कोनी बनाऊं। के बात हो रही? क्यां तै बोले ठाडू ठाडू? माँ, किमे ठाडू ना बोलूं, मैं झाड़ू मारण लाग रही हूँ, ऊपर तै आके नू कहे चाय बना पहले। तो सही कह है, मन्ने कही है चाय की, तो जाके बना ले ने। और के? तो माँ, तन्ने मेरे धोरे न्योंदा पहुंचाया, तू इससे ने कह दे रे। या क्यों काम करेगी? मेहमान सै या तो इस घर में। तो चाय बनाने की तो सही बात सै माँ, बहुत बढ़िया कर रही हो। आए, तेरे तै चाय भी ना बने। फिर भाई कह तो दी, भाभी स्वाद बनाया। मैं पिछली 5 मिनट तै उरे ही सुणन लाग रहा थारा लक्षण। हाँ, तन्ने भी मेरे में ही कमी लागेगी। कमी सै जब बोल रहे हो। के कमी है भाई, चाय की तो कही है, और माँ भी पीवे थी। तो मैं ये काम करती ना दिखे। फिर करे है तो पाछे कर लेगी। अच्छा, तन्ने चाय जरूरी है। किसी बात और माँ, तू भी आप बरगी हो रही है के? ठीक सै भाई, तन्ने तो या सही लागेगी अपनी बहू है। मैं के इसकी सपोर्ट ले ली, मन्ने दिखे कोन्या? भाई, एक बात बता तू मन्ने। ले, मैं तो टाल कर दूंगी चाय पीण की, और भाभी ने बनानी भी ना पड़ेगी, तो माँ खातर तो बनानी पड़ेगी। तो वा तू ना बना दे। ना भाई, मैं ना बनाऊं, ठीक है, मैं तुम्हारे घर ना जाऊं, उड़े पी लूंगी। और माँ, तू या बनावे तो पी लिए, और ना तू तेरी खुद बना लिए। यो न्यू कहना चाहवे है बे। न्यू ना कहना चाहूँ, तू उड़े काम ना करे, जब बे तो उरे पड़ी है इबे। इब सारी बात समझ में आ गई मेरे। अच्छा, आ गई समझ में? भाई मेरे तू समझ में आ गया, इसकी मेर में बोला है तू। इसकी मेर में कोनी। मैं तो जाऊँ म्हारे घर ने। चली जागी, चैन पावेगी, घर बसा ले अपना। ये बोलो राजी दोनों जने। ये बोलो के राजी, तू भी आ बरगी हो रही है, बेटी बरगी तू हो रही है। अरे इबका मिलाइए फोन, बेटी के तन्ने मैं मिलवाऊंगा। ठीक सै तो मेरी बेटी है, मैं तो मिलाऊंगी, तू रोक देगा? तो पाड़न लाग रही है। मैं क्यों पाड़ू हूँ? इसकी वजह तै हो रहा है जो किमे हो रहा है। इसकी वजह तै कोनी हो रहा, तेरी वजह तै हो रहा सब किमे। ठीक सै भाई। 24 घड़ी लेगी बेटी, हाँ बेटी, हाँ बेटी। अरे ठीक सै, देखूंगी थम मेरी कितनी सेवा करोगे। सेवा भी करांगा, सारा काम करांगा, तरीका सी रहेगी तो। हाँ, वो तो दिखण लाग रहा है, किसी की सेवा करोगे। बहू की मेर में बोलण लाग रहा है। रुक जाओ रे। हाँ। हाँ के, भीतर आऊँ हूँ मैं, हटो। तेरी जगह है कोनी इस घर में। क्यों, मेरी जगह क्यों कोनी? मेरा ब्याह ना हो रहा इस घर में? तन्ने आज बेरा पाट गया या बात? आज के बेरा पाटा था, मन्ने तो बेरा पाट रहा सै। हाँ, बेरा पाट रहा होंदा ना, तो उस दिन नाट्या था, जाओ कोनी यार, ठीक सै ना, बाहर रही। फिर क्या हो गया तो? आड़े गेट का आगे भूंडी लाग गया सै, तेरा जी करे तो न्यू ही तो कहूँ, देख पड़ोसी देखेंगे। इसमें ना बड़े, कोई रास्ता नहीं तेरा इस घर पे। मैं न्यू कहूँ, मैं भाई तै बात करके आई हूँ। सुनो के? कोना सुनती मन्ने तेरी कोई सी आवाज है। भाई नै भेजी हूँ मैं, फोन कोनी आया के? मैं फोन करूँ माँ धोरे, बता यू कोई मतलब होया, न्यू कह उल्टी चली जा, मेरा के घर कोन्या? कदे भी न्यू नहीं, इसमें खुद ही कर दूँ ना, मन्ने ही करना पड़े है जो किमे करना है। फोन किसका आ गया? डिम्पल का। हेलो। हेलो माँ। हाँ बेटा, ठीक है तू? किसी ठीक हूँ माँ, यो भीतरे ना बड़न देता, न्यू कह सै चली जा अपने घर ना उल्टी। क्यां तै न्यू कह, मैं अपने घर ना आई हूँ, मैं तो रहूंगी इस समय, के बात होगी? न्यू कह, कही थी ना उरे पां ना टेक दिए, अर गेट ना खोलता, मैं तो बाहर खड़ी हूँ। ठीक सै तो मैं दिखा लव तै बात करूँ हूँ। के बात करेगी भाई तै? वो के तेरी साइड लेगा? उन्ने तो फोन करके न्यू भी ना बूझी, पूछ ली कि ना पूछ ली। कोई बात कोनी, छो में सै नहीं बे वो, अब मैं बात करूंगी तो मान जाएगा। ए माँ, पड़ोसी तमाशा देखे, बता कितनी देर खड़ी रहूं मैं? ए तू उरे बैठ जा, किते ना जाइए, हम ए आए बस। तो ठीक सै, भाई तै बात कर तावली सी। ठीक सै। लव, ए बहू, प्रिया। के हो गया माँ? ये डिम्पल का फोन आया है और वा घर तै बाहर नै खड़ी हो, बटेऊ जाने कोन देता भीतर। के बात होगी? तो इसमें तेरी ए गलती है माँ, म्हारती के कहे? बेटा, गलती तो मेरी है, चाल ना एक बार। बात भी होगी, होगी किमे। वो बटेऊ घर भीतर ना बड़न दे रहा। बेटा, चाल ना, देख घर उजड़ जाएगा छोरी का। चलो। चल। तो के कुआड़ तोड़ोगा के? रुक जाओ ना। छो मारे बटेऊ। राम राम जी। राम राम जी। राम राम जी। राम राम। आजा बेटे। के बात है जी? बात तो जी किमे कोनी, मैं कोन राखना चाहता इसने बस। क्यों? क्यों? या बात भी आप बूझो क्यों? तो ठीक है भाई, के बात होगी इब? बेटा, डिम्पल की कोई गलती कोनी, सारी गलती मेरी है, मैं बुलाया करती इसने। तो इब राख ल्यो ना जी, क्यां तै भेज दी? ना जी, आपके घर की लक्ष्मी है या, मैं किस तरह राख सकूं हूँ? ब्याह दी, थ्या दी, अपने घर ने संभालो बस। तो या लक्ष्मी बाद में बनी है के? पहली कोना थी जो 3 दिन में फोन करके ना, "आ जा बेटी, आ जा"? बेटा, देख, हाथ जोड़ू हूँ, माफ कर दे। कोई बात ना जी, आज के बाद में कोई गलती नहीं होगी। हाँ, मेरा भाई ठीक कह है, आज पाछे मैं भी कोई गलती ना करूँ, सारा काम करूँगी घर का, विक्की धोरे एक भी काम ना कराऊँ। तेरा भाई तो ठीक कह है, विक्की की तो सोच ले रे, तेरे जाए पाछे उसने सारा घर का काम संभाल रखा है। बेटा, इब चिंता ना करो, डिम्पल आप सारा काम करेगी। अर आगे तै ना, बटेऊ की इजाजत बिना आवे नहीं की। ठीक सै भाभी, तू ये कह। भेजे तो आवेगी, नहीं आना ही नहीं है घर में। ठीक सै भाई, पूछ के आया करूंगी। इस बात की भी मैं के इसकी कोई ना जी, मैं ले रहा हूँ इस चीज की जिम्मेदारी। ठीक है जी, आपका हो तो, बाकी इन पर तो मन्ने भरोसा कोनी। तो कह तो दी मन्ने, आगे तो कोन जाऊं। तो ठीक सै तो, आगी तो इब चाय पानी बना दे ना, न्यू ही खड़ा रखेगी। ठीक सै, ले आऊं चाय बना के। आ जाओ जी भीतर। कोई बात नहीं जी।